भजन मंडळ। हा, हा। उनून बी हमार कोटी कोटी प्रणाम छ। वा रे वा। एन संत केगे भिया। काई करा? प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम हा जगाचा विसावा। वा, वा। प्रेमेती मनक्या आव, प्रेमेती मनक्या जाव रे भिया। हा। केताणी न? हो। आज आपण बापूरो प्रेम लागो। लागो, लागो। केताणी आता लोगो आवगे छा आपण। हाव, हाव। भगवानेन एकच प्रार्थना करेर छ। काई करन? अरे भगवंता। आहा। हमार मनक्या रूपी आत्मा तार लोगो आमेलो छ। आयच, आयच। हमार बापू आता काई आचे काम किदो, भला काम किदो। वा, वा। पण तार कनती रेवोन। हा। सुख शांती देस ओन, आची जागा देस केताणी न। वा रे वा। भजने सुरुवात करा, भजनेन। अरे। गुरुर सेवा, गुरुर चेता, गुरुर मारी सामकी माता। गुरुर साक्षात पारब्रह्म, श्री तस्मै नमः। अलंकावती भूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। दया आठविता मापुने रासी, नमस्कार तुम्हा सर्व लोकासी। बोल सेवालाल महाराज की। तबे श्री रामराव महाराज की। बोल देवीदास महाराज की। बोल जगदंबे महान की। बोल सती सामका माई की। ए बोलो रे साधु संत की। ए भिया। हा। पेली हाकेम केन बलार छ। वा, वा, बापूरो कार्य छ पण याडी नक मारिया। जेन कचाती माया शक्ती। ज्वालामुखी जगदंबा। सेरे रोमे रोमे वसेवाळी याडी। सेरे कष्टे नष्टे माई फेराळाची माता। आज ई नानो मोटो समाज तारे मुडा करुणा करो, करुणा। कर रे। ओन कछ। हा। ए मारी याडी आये, जरा झुके दी लगाना मारी गौरी। ए वागे वाली, जरा झुके दी लगाना मारी गौरी। ए पोचे वाली, जरा झुके दी लगाना मारी गौरी। ए वागे हमनू साधु संत ऋषी मुनी जपी तपी काई कोनी मालम र। वा, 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 वा। पण तारे कृपाती। हा, हा। आचे आचे संत देखे या। हवा, हवा। जेन कच लाल सेवालाल। वा रे वा। सारी पृथ्वीरो मोल। वा, वा। जेन कच बाळ रामराव बाळ। वा, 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 वा। ए भिया। ओ। असे समाजेम चाळा करगे। हवा, हवा। समाजेम मार्ग बतागे। हवा। असे संत दिटे तो तारे कृपाती या। हवा, हवा। केतानी तोन बलाया छा तोन। बोलो। अन जेन कच करो जगतारू सेवा भाया। अखंड ब्रह्मचारी। तोळाराम बेपरतार सवारी तोन बलामा तोन। बोलो। ए भिया। ओ। ओ सेवा भायान। हा। हाक मारे सो आपण वाजान शोभा छेनी। हवा, हवा। केतानी ओ मोतीवाळेन बलामा, मोतीवाळेन। बोलो। ओन कच। याजो याजो रा गुरुरो सरदा ओ। ए याजो रा गुरुरो सरदा ओ। ए हाक मारो रा गुरुरो सरदा ओ। ए याजो याजो रा गुरुरो सरदा ओ। भीमा नाये पिता तारो धर्मणी माता। ए सारी समाजे पा तारी रकाडो रे सता। गोरा माटी वेगेरा बे। ए भीमा नाये पिता तारो धर्मणी माता। अन गोरा समाजे पा तारी रकाडो रे सता। गोरा माटी रावे रे रावे। ए याजो रा गुरुरो सरदा ओ। तारा गोरा माटी सेव वाट जोवा तारी। अरे कनाया एसी गुरुरो अवतार। हा, हा। गोरा माटी रो रे राधा रो दाओ। याजो याजो रा गुरुरो सरदा ओ। हा। सकाराम श्यामा पवार, ये गणेपर, तुळसाबाई सकाराम पवार, वो गणेपर। एक एक नाम कनी बाजू। ये सकाराम श्यामा पवार। सकाराम श्यामा पवार। वा वा। सेवा भायार गणेपर 51 रुपया। हा, हा। तुळसाबाई सकाराम पवार। आणि तुळसाबाई सकाराम पवार, वो भी ये गणेपर 51 रुपया। वा। पुनाजी, मारुती पुनाजी राठोड। मारुती पुनाजी राठोड। ओनसवदी भी ये गणेपर 51 रुपया। वा। मनोहर परसराम पवार। आणि मनोहर परसराम पवार, ए गणेपर, सेवा भायार गणेपर। वा, वा, वा। 51 रुपया अभिमान दिने। वा, वा। सेवालाल जगदंबारो आशीर्वाद, चालू भजने सुरुवात। केर कच। हा। हात जोडू रा गुरुरो नादा लाओ। याजो रा गुरुरो सरदा ओ। तारा गोरा माटी सेव वाट जोवा तारी। अरे कनाया एती गुरुरो अवतारी। करतानी ये सेवा भाया। ए मोतीवाळा। एक बार हमार गोर समाजेम आजो बा। आजो, आजो। हमार गोरमाटी समाज एवढी एवढी डगर रे बा। हवा, हवा। एक बार कुणसो तो अवतार लेन आजो, सत विचार देजो, सत बुद्धि देजो। The, the. आन मार गोरमाटी समाजेम। हा, उद्धार। होटो फरन एक बार आजो, एक बार। आहे। केतानी बापू। हो। आज हमार बापू। हा, हा। स्वर्गवासी हेगो जेन। हा, हा। 2 वर्ष हेगे म्हणजे ई दुसरा पुण्यतिथी छ। हवा, हवा। केतानी? हा। देखनी। हा। तेरवी करो, पाचवी करो, पुण्यतिथी करो। काई करो। काई करो। हवा। पण वर्षे माई बाप रो कनी, याडी रो कनी, वन एक बार जिंदा रखाड़ेर विचार करो। करो, करो। कधी कधी देखा रे भिया। हा। केरी तेरवी छेनी, पुण्यतिथी छेनी, पाचवी छेनी, 12वी छेनी। हवा, हवा। हुनूर कधी थडो बांध मेले कोणती। हा, हा। पण वन कच जर याडी बाप भिये पुण्यवान, वरो बेटा भिये धन्यवान। धन्यवान, धन्यवान। आज हमार बापूर बालबच्चा धन्यवान छ। करतानी। केतानी आज पुण्यतिथी साजरा कर मेले छ। हवा, हवा। उंदून हमार कोटी कोटी प्रणाम छ। वा, वा, वा। का कतो? हा। एक दाड़ कानी वर्षे माई, एक दाड़ कानी फोटो माई बेटो तो जिंदा बेटो जू बेटो। हवा, हवा। देखो नी। देख। कोण मर जावच करन किया काई अशा मनक्यान? देखरोच। पण भिया, हो। ओन काई करिया? काई? खुदा की लाठी आवाज नहीं देती है। वा, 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 वा। एन के मेले मनक्यारो जीवन असो छ। कसो? तेरा ना मेरा बीच में डेरा, इधर ना उधर, बीच में अधर। वा, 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 वा। अरे धोबी का कुत्ता घर का ना घाट का, कतराई कमाव रे भिया। काई छे? ओन के मेले कतराई कमाव, काई छ, काई छ। ई नाशिवंत जीवडा वाई छ। एन कच नाशिवंत ध्येय जाणारे सकाळ, शहाणा करून सोडावे सकळ जन। अविशा खातो काळ। एन कनाई काळ खाय वाळो छ। वा, वा, खाते खाते पर, पीते पीते पर, बोलते बोलते पर चार दाड़े जीवन छ रे भिया। हवा, हवा। सेती मीठो बोल जामा, आचो चाल जामा। हवा, हवा। खाओ पियो जेन कोई देखेनी रे भिया। हा, हा। खाली बोलणेन चालणेन देखच। वा, वा। चाले पर मनक्या परखलच की चालरोच कु। हा, हा। बोले पर मनक्या वळखरच ई बोलरोच कु। शाबाश। के धणे ना? हा। ओ बापू सारू। हा। ओर सारू आज ओर बेटा, बेटी, बोडी। वा। ओर नाती गोत। हा, हा, वा। से सारी तांडेवाळ। हा, हा। ओर सारू क्रोधो करे, क्रोधो। करे रे। ए बेटा रोव तारी बेटी रोव। ए रो रे नगरी वाळा रे बाबू। वा रे वा। ए बेटा रोव तारी बोडी रोव। ए रो रे नगरी वाळा रे बाबू। ए तारा बेटा बेटी धुंड रे चारी वडी। ए बापा छेनी तोरे सुनी कवाडी। हा, हा। बोडी रोव तारी बेटी रोव। ए रो रे नगरी वाळा रे बाबू। ए भिया। ओ। बाप म्हणजे? बाप आकाश। बापेन जको आकाश केई जावच। हा, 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 हा। बापेन आकाशेरो मान दिने। वा, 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 ए याडी म्हणून जको ए धरतीरो मान दिने। हा, वा, वा। आकाश बाप हेगो, याडी धरती हेगी। हो। ये माई झाडी बोचका छा जको आपण छा। हवा, हवा। ये दोईरे छेंडी माई, दोईरे आसरे माई छा। हवा, हवा। एखादी बुडो मनक्या बी रे। हवा, हवा। जेन आंकीती दखायनी। लकडी टेकले। लकडी टेकलेन दरवाजेम बेसत। हवा। परले घरेरी कुकडी आय देनी बाप, कुकडी। कुकडी आय देनी, कर कर करते आय तर खूड। परले घरे कुकडी आई तो बाप, याडी बाप कच। हा। खूड। मारज बेटा रंगलो ठीक दिखरोच काई? मारज छोरा रंगणो खोतरे नाही काई तू? हा, कुकडी। परले घरे कुत्रा आय देनी। ठुस ठुस करतोय। याडी बाप दरवाजेम बेस गे। हा, हा। तो भिया, हा, ऊ घर हरो भरो लागत रे। हवा, हवा। केताणी कच। हा। ए तारे नामेरी मारू तू तुकारी। वा, वा। ए ढावले मारोरी तारी बेटी बोडी। हा, हा। याडी रोव तारा। भव, पितृ भव, अतिथी भव। अतिथी भव। याडी बापेन याडी बापेन छोडन कोईच छेनी देव। वा, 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 वा। हा। हाव। आपण काशीन जाया, तीरथ जाया। हाव, हाव। बापू तो बालक कोई कोई जारेच। हाव। बालाजी जाताणी मातो समरा लेन डिगऱ्या रे। हाव, हाव। वत देव छेनी। छे, छे। अरे तुझा हाय रे तुझ्यापाशी, पण जागा चुकलासी। कधीतरी चुकरेच। कधीतरी चुकरेच। आणि कधीतरी भुकरेच। केताणी भिया। हा। ज्यादा वेळ मतला। हाव, हाव। दी शब्द में वो गणनायकेन हकार लेताणीन। वा, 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 वा। आपणे भजने हरी करा भजनेन। करे रे। और सारू कच। हा। अग मारू गणनायक रे शिव पार्वती। ए अग मारू रासुडे वाळे। तारो तो गणुराय। ए मोटो लाटा पेट, तारो मोटो लाटा पेट। हा, हा। नदी नाला रो पाणी हो, गटारे रो पाणी, जासो समुद्रे साटा। अहो महालोळो मारे वाळे। ए हात मारू गणनायक। तारो तो गणुराय। ए बेटा मोटो लाटा पेटा, तारो मोटो लाटा पेटा। हा, हा। नदी नाला रो पाणी हो, गटारे रो पाणी, जासो समुद्रे साटा। रुडी मारन आये वाळे। मारू गणनायक। तारो तो गणुराय। ए बेटा सादळा सो कान, तारो सादळा सो कान। हा, हा। साये सातारे रे माई, 18 पुराणे रे माई, चार वेदे माई माना। देख, देख। रुडी मारन आये वाळे। ए हाक मारो रासुडे वाळे। हा। तेना आपणे भजनेन हरिकर। हरि करना का। हा, हा। ए आणो लागो रे दयाळू भजन।